तो फिर जय जोहार, जय राजेंद्र सिंह, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तो आप मन देखत हे हमर फोकटे फोकट न्यूज टीवी चैनल में। तो संगवारी हो, आज हमन आप मन के साथ बात करने वाला हवन, यहाँ पेट्रोल के महंगाई में गाड़ी के बिक्री आखिर में कमी काबर नहीं होथे। संगवारी हो, आज के डेट में हर एक आदमी का कोई ना कोई मोटरसाइकिल गाड़ी तो रथे, लेकिन अगर वही दूसरा तरफ आप मन के पास एक केटीएम गाड़ी हो जाए, तो फिर संगवारी हो, मोहल्ला और गांव में आप मन की इज्जत तो बहुत ही ज्यादा बढ़ जाथे। ऐसे हमर देवरी गांव के आदमी मन के कहना है। तो फिर संगवारी हो, आज हमन आप मन ला ऐसे एक आदमी से मुलाकात कराने वाला हन, जेकर पास एक नहीं बल्कि दो-दो केटीएम गाड़ी हवे। तो फिर कांदरू जी, आप मन बताइए, यहाँ एक ठक केटीएम गाड़ी खरीदे बर आदमी ला अपन पूरा के पूरा जमीन जायदाद ला बेचे ला पड़ जाथे। वैसे में आप मन दूदी ठक केटीएम के मालिक हावो, तो फिर बताइए कांदरू जी, ये दूदी ठक वाला चमत्कार आप मन के साथ आखिर में कैसे होइस? ये तो वाकई में बहुत बड़ी बात है रे बाबा। पहली मोर कर ये केटीएम गाड़ी नहीं रहत रहिस। पहली मोर कर वो घिसा पिटा खटारा एक नूना गाड़ी रहत रहिस। गांव में मोर कोई भी इज्जत नहीं करत रहिस। गांव में सब झन कर पल्सर, स्टीनर ऐसे जैसे हैवी गाड़ी में रहत रहिस। और मोर कर वही खटारा एक्सा सुपर नूना गाड़ी। मैं भारी खतरनाक परेशान हो गया। मैं एक केटीएम गाड़ी खरीदे बर अपन बाप कर ले चोरी घलो करे। एक मिनट कांदरू जी, यहाँ पे मैं आप मन ला रोकना चाहूँ। तो फिर देख लीजिए संगवारी, हमर छत्तीसगढ़ के उभरते नौजवान साले डिंगरा मन कर केटीएम गाड़ी नहीं हो त कैसे करत रथे, कर दिल के फीलिंग ला समझो रे भाई। आगे बढ़ो। मैं केटीएम गाड़ी खरीदे बर अपन बाप कर ले चोरी घलो करे। एक सेकंड, एक सेकंड, एक मिनट, मैं यहाँ पे मैं आप मन ला एक बार फिर टोकना चाहूँ। एक सेकंड, एक सेकंड, माफ कीजिए जरा थोड़ा। तो फिर संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमर छत्तीसगढ़ के लइका मन के पास केटीएम गाड़ी ना हो के कारण एमन ह अपन बाप कर ले चोरी करे बर घलो नहीं डराथे। काहे हमर छत्तीसगढ़ के संस्कार है यार। चल बे आगे बढ़। बोल ना। अबे नहीं, नहीं, नहीं। अबे सरी तो तीही च बोल ना साले, समझ लेते मोला बार-बार रोकत टोकत थे। तीही च बोल, मोला कर बोला सही है। लगथे आप मन बुरा मान गए साहू जी। ले चल ठीक है, आप मन ला दोबारा कोनो भी जगह रोक टोक कुछ नहीं जा सके, आप बोलते रहो। अब मैं केटीएम गाड़ी खरीदे बर ना जाने का का नहीं करा। मैं अपन बाप कर ले चोरी करे। मैं तो मोर एकलौती डौकी के मंगलसूत्र घलो बेच दे। अउ मोर घर के जितना भी पूरा कबाड़ी सामान रही, तेला कबाड़ी वाला कबाड़ी धाम घलो बेच दे। लेकिन अंत में इतना पैसा घलो नहीं सकेल सको कि केटीएम गाड़ी के एकटा इंडिकेटर आ जाए। मैं भारी परेशान घलो हूँ। ओ, अरे यार, ये तो वाकई में बहुत दुख की बात है। मैं केटीएम गाड़ी खरीदे बर कुछ भी कर सकत रहा, लेकिन आखिर में करता तो का करते? तभी एक दिन मोर सेटिंग मोर घर है, अउ वो मोला एक सलाह। कौन सा सलाह रे बाबा? वो मोला किडनी बेचे के सलाह दी। वो मोला किडनी बेच के केटीएम गाड़ी खरीदे के सलाह दी। ओकर सलाह तो सुन के मोर दिमाग के बत्ती घलो जल गई। फिर का, मैं तो दोनों किडनी बेच दूं। क्या? दोनों किडनियां बेच दी? अब देख, मोर कर दूदी ठक केटीएम गाड़ी, लेकिन अब तो मोर सेटिंग मोर पास। क्या? अरे, वो दोनों किडनी मोर सेटिंग के रहिस ना। तो फिर देवी और सज्जनों, आप मन देखत हे, वो कांदरू अपन सेटिंग के दोनों किडनी बेचे के बाद ही मानसिक रूप से पागल हो गए। अबे वो साले रिपोर्टर, मैं कोनो किडनी विडनी बेच के केटीएम गाड़ी नहीं खरीदे। तो फिर? अबे ये तो मजाक नहीं, मजाक। अरे ये दोनों केटीएम गाड़ी ना प्लास्टिक के है, खिलौना। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद है तो एक ठो लाइक कर दो और शेयर करे बर बिल्कुल झन भुलाहू। और जब चैनल में नया आत हो तो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दो, ताकि भैया के हर नया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। बस मया बनाए रहो, नया नया वीडियो आत रही, आप सब झन ला हंसाए गुदगाए बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।